गुरु सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबा की जय। बोल वसंतराव नाईक की जय। हा। वा, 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 वा। है। याडी कळजेरो घड। आवा। ए, देख। बाप काटारी रे वाडा। वा। याडी कळजेरो घड। हाव। बाप काटारी रे वाडा। वा। केनी के तू आय काई कसो काढ मेलो दाड। याडी शिळगार छेंडी। बाप भडंग उन्हाळो। याडी शिळगार छेंडी। बाप भडंग उन्हाळो। सेर लोई पाणी सारू उतो मांड मेलो माळो। याडी ढावले मारोई। बाप कोनी काढो आसू। याडी ढावले मारोई। बाप कोनी काढो आसू। उतो खांबारा घरेरो कोनी नडो केरे वासू, कोनी नडो केरे वासू। याडी समाळी डार। वा। याडी समाळी डार। जना दादारो आधारा। आज छोडा गोपिंदरो। सारी ठालो वेगो घर, सारी ठालो वेगो घर। सतबुद्धि द मोठे मनेती रे राजा। ए गाऊं छूं तारे कनेती रा। सतबुद्धि द मोठे मनेती रे भाया, गाऊं छूं तारे कनेती। सतबुद्धि द मोठे मनेती रे भाया, गाऊं छूं तारे कनेती। तो तू लाखो भेनेती रे भाया, गाऊं छो तारे आओ, आओ, आओ। सतबुद्धि द मोठे मनेती रे भाया, गाऊं छू तारे कनेती र। सीख द रे वसो सीखलो छो। वा वा। माते माई वचार पेर दो छो। वा। वच फायदो दाणा चाणे ती रे भाया, गाऊं छू तारे कनेती र। कारण वो सद्गुरु सेवालाल महाराजेन हार्द करन सुरेश। हा, हा। आपण आजेर कार्यक्रमेन सुरुवात किदे छा। हा वा। भाया। हा। ये भजनेर माध्यमेती हा वा। हम जन समाजे समोर हुबे छा जना तू सत विचारेर बुद्धि विचार पेरो। हा वा। मन दी वाते ये लोक ओड्यांग केतु आय। हा वा। करतानी वो सद्गुरु सेवालाल महाराजेन हार्द करन आपण कार्यक्रमेन सुरुवात कररे छा। हा। सद्गुरु सेवालाल महाराज ई सन्मानेर जड छ रे। हा वा। ई गोरू सारू आणि गोरमाटी सारू अत्यंत महत्वेर बात छ करतानी। काशी वो सद्गुरु सेवालाल महाराजेन हा वा। भजनेर माध्यमे माईती आपण अरदास करा। हा वा। हा। जय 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 सेवालाल तो। ए, जय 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 सेवालाल तो। जय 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 सेवालाल तो। ए, जय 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 सेवालाल तो। जय सेवालाल तो, जय सेवालाल तो, जय सेवालाल तो। जय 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 सेवा। जय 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 सेवा। जय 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 सेवालाल। जय सेवालाल तो, जय सेवालाल तो, जय सेवालाल तो। लदणी झुलाए वाळो, ए जग कारण करे वाळो, ए जग तारण करे वाळो, ए लदणी झुलाए वाळो, जग कारण करे वाळो, जग तारण करे वाळा तो। जय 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 जय। जय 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 जय। ए जय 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 जय। ए जय सेवालाल तो, जय सेवालाल तो, जय सेवालाल तो। ए याडी धर्माणी भीमा नायकेरो छोरा, भीमा नायकेरो छोरा, भीमा नायकेरो छोरा। ए तलवार लेन पाड़ो, ऊ तो भमियारो डेरा, ऊ तो भमियारो डेरा, ऊ तो भमियारो डेरा। हैदराबादे मा तू तो हिम्मत बता गो। ए दर्शन दिनो शेखावाडी, तारे वचनेन भाया भुला कोनी दाडी। जाणे वाळो, जाणे वाळो, माने वाळो, ठाणे वाळो, जाणे वाळो, जाणे वाळो, माने वाळो, ठाणे वाळो, सेवालाल तो। जय सेवालाल तो, जय सेवालाल तो, जय सेवालाल तो। रे भाया। अरे वचनेन भुला कोनी रे भाया। जय सेवा, जय सेवालाल तू, जय सेवालाल तू, जय सेवालाल तू, जय सेवालाल तू। सतगुरु सेवालाल महाराजेन हर्द करन। हा। कार्यक्रमेन सुरुवात केदे छा। हा। सद्गुरु सेवालाल महाराज। हा, हा। ई तमार हमार सारू घणा अस्मितार जड छ। हा वा। करताणी भिया मारी भेनो, ये जडेन हरदा करणो घण काळेर गरज छ। हा वा। करताणी सद्गुरु सेवालाल महाराजेन हा, हा। हरदा करताणीन हा वा। ये कार्यक्रमेन सुरुवात केदे छा। हा वा। करताणीन ई दादा हा। आज 70-75 वरस हा वा। बचन चलेगो। हा वा। अन जातू छेडा हा। एवढा मोठो कटमाळो करन। साबितेन शिकवण देताणी। साबितेन शिकवाडी देताणी। शिकवण देतो, रेकॉर्डिंग कर मेले तोर नाती पोत। हा, कटमाळेन एके जाग बसारन। हा वा। आधे घंटार चर्चा करताणी न। श्रीराम चव्हाण कोठाळा तांडा। हा। वो भाई सामुती ये सेवा भायार गीदेवास 201 रुपया बक्षीस आये छ, धन्यवाद। करताणी सारी कटमाळेन एके जागा बसारताणी। एके जागा बसारन। हा, हा। मने मारी सारी वात है। साबितेन शिकवण दे। साबितेन नाती पोते ती जकोळीन बेटा बुडीस तो। साबितेन शिकवण देताणी। एन शिकवाडी देताणीन। हा वा। अन देती सेवालाल महाराजेरो गजर करन मृत्यु आणो। वा। अभिमानेर वात। असो संतेन सुद्धा मरण छेनी। मरण आयनी रे। हा वा। ओरे बी अंग जे मनक्या आचो करणी करच। हा वा। ओन कुणसी केरी गरज पडेनी। गरज छेनी। नी बापू। हा। ये तांडेर सरपंच बी रकच काही दड आंगाडी। हा वा। हा, आणि ये असो से वाते करतू करतू हा। आज आपणे माहिती चलेगो। हा वा। शेवटचा दिस गोड व्हावा. याचसाठी केला होता अट्टाहास. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटेरो दाड मिठो करतू आई जाय। हा वा। आणि मिठो करेवास ई दादा आवडा मोठो कटमाळो। साबितेन जमा कर देन बोल देन चलेगो। पण सुरेश, एक वात नक्की छ रे। हा वा। केनी याडी बाप न रेणो हनु वाटच के? हा, आबई बापू जीवतो छ करन केरे छ। वाटच कोनी? हा। ओर बोल छ म्हणजे बापू जीवतो छ। जीवतो छ। आले ना? हा। वसंतराव नाईकेर हयातेर माईर जे काही रेकॉर्डिंग छ। जो रेकॉर्डिंग। सांभळ रे थे। हा। कतरी दुर्मिळ छ। हा वा। घणी दुर्मिळ छ। फक्त दी चार रेकॉर्डिंग कती तरी आपल्याला सांभळेन मळच बोल मेलो जो। जे समाजे हुडे अंग शिकवाडी दिनो। हा। समाजेन ज्ञाने ध्यानेरी वाते करेवाळो नायकडा। जो शिकवण देन डगरगो बापू। हा, जो आज डोकरा सुद्धा हा। करन चलेगो ये रेकॉर्डिंग आंगेर पिढी नात्या पोत्यार आजी ती चार पिढी सब सांभाळणो कर। पण हा। ओर जे बेट बेटाच। हा बा। तीन बेटा। हा। चार। चार बेटा। चारे माहिती एक समा मेलो। हा। आणि तीन बेटा आणि एक बेटी। हा। अब सध्या। आणि ओर पच नात्या पोत्यार हानू तो पच बकळ भलो कटमाळो। बकळच। हाय नी? हा। आवडा भलो कटमाळो छोडन चलेगो। हा। पण वो बेटीन आणि ओर बेटान। हा। आज बाप आपणे घरेम रेई चाय हानूच वाटच सुरेश। आब छ करन वाटरोच। रेई चाय वाटच पण बाप चलेगो। हा। वो बेटीन आणि वो बेटान। आधार तुटगो। आधार छेनी। हा बा। करताणी भियाव मारी भेनो, दक्षेन वच। हा। दक्षेन सहन करतू आवच। आपण बी काचा सेवा भायान की येनु कटमाळे परेरो दक कमी करेर ताकद द। हा। पण कळजेन काई लागच जको येनु ओर बेट बेटान माला। हा, हा। कारण केरो जो दर्शको ध्यान करन सांभळ लीजो।